आत हों यार। टाटा माटा। वाह रे टाटा वाले, टाटा। कहाँ गे वो? आय? ले देखे, घर में कोन जनी कहाँ गे फेर ते। अई तेकर ले का बता बड़ी हो, हमर घर सियान हा घूमत हे वो गाड़ा कस बछवा हे। अई का बताओं तइसे लागथे मोला। पूरा मन घर सियान होही, फेर हमर घर सियान कस नहीं होही वो। हाँ, मैं गाड़ा कस बछवा हूँ ना, हैं? हाँ, हाँ, कभी नहीं कहते हैं। कतिक बेर के आगे घर में, अब मोला चिल्लाथे मारवा। अब ते घूमथस त मैं नहीं कहा। का बात होगे ते में, हाँ? का बात होगे करत हस? ते कहाँ गे रहेस या? अबे बताय लागी तोला? नहीं लागी ता। तोला मालूम हवे? हैं? अरे, मोर फूल बेटा हवे नहीं, लीलाधर। आई, रात दिन फूल बेटा, रात दिन फूल बेटा हुआ। लगा होता, हैं? बाल न बचा खाए बर अच्छा, हैं? हाँ, तोला का होत कहा था? हाँ। का बताओं दीदी हो? आई, मोर फूल बेटा घरी तेल देख के आत हो, मोर फूल बेटा घरी तेल जोर के आत हो। अउ मैं हा कहीं ले दे कहूँ दीदी हो, एक ठन आज रे कहीं जिनिस ला नहीं ली। देखे, कैसे कहीं ले तोर बर, हैं? का ले हस या? रंग रंग के पहने से का हरे हा? हाँ, तिही ले हस मार। त कोन लेता? सब हमर मइके के। देखे, हैं? मोर घर में आहे का मइके के, हैं? ये बाला कहाँ के हरे वहाँ? आई हमर मइके के। ये necklace कहाँ के हरे? हमर मइके के वो। ये कंगन कहाँ के हरे? हमर मइके के। और ये करधन कहाँ के हरे? हमर मइके के। अब वो पायल कहाँ के हरे? सब हमर मइके के। और दूध लइका ते कहाँ के हरे? हमर मइके। नो हे यार। नो हे यार। आई बिन हाड़ा के जीभ सियान फिसल जाथे वो। फिसल गई। सुन फेर ते अइसने करबे नहीं या। हाँ, हाँ, हाँ। ते मैं मोर मइके में जाके बैठ जाहूँ, मैं बता देत। तो मइके जाबे? हाँ। जान न कोन लगा, हम लगा ते। सही। जा, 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 जा। जा। जा ना ते है। सही कहा अरे था। हाँ, सही कहा था ना, जा। चल बेटा, जाबो तोर ममा घर रे। चल, चल बेटा, चल, अरे, चल। मत जा रे, मत जा रे। तो पोंगे पंडित तू मत जा रे। सुने? मत जा रे। हाँ, कैसे कहा, देखो, देखे, हैं? नहीं देस। हैं? नहीं दे रे। हैं? काली तो नहीं दे 2 रुपया रे। यार। पोंगा पंडित खाए बर? अरे, आ बेटा, यार, मत जा रे ते रे, हैं? अरे, ए बेटा, तोरो बाबा जी ठुल्लू लू रे। आय, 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 आय। ममा घर जाऊँ मैं। हाँ? तोर माल ही? एको जा। इसने करबे ना, देख ले रहा। जाबो बेटा, इसने कर हित रे। अरे मत जा, मत जा बेटा, मत जा, मत जा, सुने। हाँ, ते कहा था बे, हैं? कि चल दूँ मैं ऐसे कही के, जाना जाबे ते। त कहाँ गे रहे हो कहे सिया? हैं? और मोला कहे हुआ? हाँ? ये सुना ना बात का तो, लीलाधर के बहू आहे नवा। हाँ। अरे शादी करके ले आनिस, मोला पूछिस नहीं है, सुने। अरे बड़ सुंदर है वो, हैं? मैं देखे हूँ ना, वो घर अतिक मोला सुंदर लगत हे, स्वर्ग सुंदर लगिस मोला घर है। आई, हाँ। सही सिया। झूठ बोलते मैं वो। त ऐसे करतेस का या? का? एक कन में देख के आ जाते हूँ का? ते जाबे देखे ला भी। घर के बूता काम होय ना, ये देखे जाबे ते। हाँ, मोर बर तो आगू आगू बूता काम होय, अउ ते घूमत रह। कैसे नहीं घूमबो तब? ते बतास नहीं सियान। हाँ। ओकर घर एकदम स्वर्ग असन लागत कहिके। हाँ, हाँ, हाँ। अउ बहू एकदम सुंदर है कहिके। हाँ, हाँ। ते मोला ना जाके देख लेता हूँ, तैसे लागत। देखे जाबे, जाबे ना कहेगा, हैं? अरे अभी ते जाबे, आज नहीं, काली नहीं भैया, मैं अभी जात हूँ। ऐसे का? जा चलते हैं। ले जाबे, जा, जा। तोर बुद्धि में नहीं रहा, मैं बहू ल देखूं तब भी मोर मन मारी। ऐसे? ले जा, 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 जा। और देख, जल्दी आ जा फिर, हैं? चल दई जाबो। ए दे, का कहाथे हमर घर सियान हा। आई, मोर फूल बेटा घर हा, एकदम स्वर्ग असन लगत हे, कहाथे। आई, महूँ ल कहत लागे, ये मोखला बस्ती के शांति देवी। त, हाँ, वो एकदम स्वर्ग असन लागत हे, कहाथे। फेर वो स्वर्ग जैसे घर ला नहीं, मैं नरक नहीं बनाओं ना, त मोरो नाम शांति नहीं हे वो। त ओकर घर के देखत त मोर जी जलथे वो। चल देखथों भला कत्तिक पान हे, अउ कैसे हे तेला। वो घर में जाके आगी नहीं लगाहूँ ना, त महूँ ल शांति कहत नहीं लागे वो। ए दाई, हरे तइसे लागथे ओकर घर। अब्बड़ दिन में आत हव बहिनी हो, चिन्हाय घलो नहीं वो। हाँक पार के देखथों दई, कोन हे ते? अई ये लीलाधर। काला धर कथे जी, काला धर कथे। अई कोन हो गा? कोला धर किस रे? दीदी कहाँ गे जी? ए दीदी वो! कइसे कोई नी निकले घर ले वो? दीदी! कभू काल में इकर घर में बइठे ल आबे करेंव बहिनी हो, ते दरवाजा ल नी खोलत हे वो। कहाँ गे भकली ह गा? कोन अस वो? अई, त ते कोन अस गा? मइनसे त आंव वो। त ये डहन तोर मुँह ल देख ला बे। अई, मैं तोला कभू नी देखेंव बेटा, ते कोन अस रे? हमू तोला कभू नी देखेन, ते कोन अस वो? एती आ ना, त तो बताहूँ गा। हैं? ओए! कसन गोठियाथस भाई? कोन माईलोगिन हे वो? अई माईलोगिन हे? हो। अई कोन हे त पूछतिस नहीं री? हम कभू ले बइठ भाई, मैं देख के आत हूँ। हो। अई कोनो, मैं तो तुमन ला नहीं चिन्हत हूँ। अई ते मोला कहाँ चिन्हबे बेटी? ते तो मोला कभू नहीं देखे हस वो। अई मैं तोर फूलदाई ओं बेटी। अई फूलदाई अस? हाँ। अई बड़ दिन में आत फूलदाई। ले फूलदाई, गोड़ धो ले वो, पाँव पर। खुशी रह बेटी। अब ये ह कोन हे वो? अई ये ला के फूलदाई? हाँ? अई ये मोर भाई हे वो। अई तोर भाई हे? त ये कब के आए हे वो? अई ओला तो महीना दिन होगे वो। सट्ठी नहीं होय। ले कहीं नहीं होय बेटी, ये दे भाई बहिनी रथे ते। पाँव परत हूँ। अई खुशी रह बेटा, खुशी रह रे, खुशी रह। वो नाक चेपटा होगे तोर आशीर्वाद देवई में। अई ममता। अई का होगे फूलदाई? ले त बइठे बइठे बर नी देस या। अई सुनत हस फूलदाई, ले बइठे वो। रहा, रहा, रहा ले, ले गंदा हे। अई अब्बड़ सुग्घर बाहरी हे बेटी तुँहरो घर वो। अब्बड़ के मन चला हे वो मोर भाई ह। ले बइठ बेटी। अई ले न फूलदाई दाई, कुर्सी लावत हूँ वो। अई कुर्सी उर्सी नी लागे दाई, भुइयां म बइठ के गोठियाबो। अई ले बइठ त फूलदाई। अई फूलदाई, हमर फूल बाबू बने नहीं हे। ओला का होही बा? हैं? ओ ठेला ल ओ ठेला, ओ होटल ले ओ होटल, पियत हे चाय, खावत हे पाउच अउ बीड़ी। कइसे करबे फूलदाई, जे सियानी करथे ते जगह बइठे उठे लागथे, गोठियाए लागथे वो। अई आगी लगा नुसन सियानी करइल वो। बिचारा मोर फूल बाबू मोर बिहाव देखे हो। अई बिहाव, त उहीच ला देखे ला आए हँव तोला या। अई, ले फूलदाई, अउ बता या। त बने बने बेटी? अई सब बने बने फूलदाई। अई त लीलाधर कहाँ गे हे वो? अई ओला कथस फूलदाई? हाँ? ओह ना, 3-4 दिन फूलदाई, ओह ना रायपुर गे हो। रायपुर गे हे? हाँ। अउ वो टूरा छवि हे वो? अई मोर बेटा ल किस? हाँ? वो तो स्कूल गे हे फूलदाई। स्कूल गे हे? हाँ फूलदाई। अई त वो का पढ़थे या? ओला के फूलदाई? हाँ? वो ना, एसो 12वीं पास हो जाही, फिर अगले साल वो कॉलेज जाही। अई, त वो टूरा त निच्चट लेड़गा मुँहा रिहिस वो। मोला बोलिस हे भाभी में, हाँ? अई, कहीं चला नहीं जाने वो तो। अई? काला कथस फूलदाई? अई, वो तो आरुग लेड़गा असन रिहिस, कइसे वो 12वीं पढ़ डरिस कथस दाई? तैं लेड़गा कोंदा कथस फूलदाई? आदमी के दिन ओसने तीरा हे फूलदाई। हाँ दाई, ये दे ते आ होबे। बढ़िया ओकर सेवा, जतन, पढ़ाई, लिखाई, तेकर सेती टूरा सज्ञान होगे वो। अई, वो तो मोर कर्तव्य फूलदाई। त मैं तोला देखथों त कल्लई घलो लागथे बेटी। काबर फूलदाई? अई ये 10-10 एकड़ किसानी कर, अई, अउ घर के ये टूरा, अउ वो तो का कथे लीलाधर, सबके सेवा, जतन, घर के पानी, कांजी, गरवा, गाय, खेत खार, अई, सरी कमात होबे बेटी। देख फूलदाई, ओसन सब ला सोच के चलबे, त जिंदगी ह नहीं चले फूलदाई। फेर मैं तोला एक ठन बात कहूँ कहत रहेंव बेटी। अई का बात हे फूलदाई? अई मानबे त बनेच हे, अउ नहीं मानबे त बनेच हे दाई। अई का बात हे फूलदाई? अई माने के लइक रही त मानहूँ फूलदाई, अउ माने के लइक नहीं रही त मैं कइसे कहूँ? अई मानबे त तोर जिंदगी बन जाही बेटी। अई ले बता फूलदाई। ए, मैं अइसे कहत रहेंव। हाँ। मान लो कल के दिन में भगवान कहूँ तहूँ ल चिन्ह दिस। बनेच बात फूलदाई। त वो टूरा के सेवा जतन ल करत रबे, ये घर के काम बूता ल करत रबे, ते तोरो लोग लइका के बारे में सोचबे रे भकली नहीं त। सुनत हस फूलदाई? बन गे रे भांचा, बन गे रे, मोर काम बन गे रे। बन गे, बन गे। वो डोकरी मोर काम ल बढ़िया बनाही रे। आई अतिक दिन हा निकलिस फूलदाई। बैठे रहे। अतिक दिन हा निकल जाही। आई अतिक दिन निकलिस तिसने निकल जही कथस। आई दिन ह सबके निकलथे बेटी, फेर ते कमा खमा खपरा हो जाबे ममता। मैं तोला देखथों, मोला बड़ कल्लई लागथे बेटी। कस फूलदाई, ते का बोलना चाहत हस फूलदाई? आई का बोलना चाहत हस कथस बेटी? मैं तोर जिंदगी, तोर भविष्य के बारे में सोचत हंव। त रानी बन के रबे बेटी, मोर बात ला मानबे ना, ये घर में राज करबे बेटी। सुनत हस फूलदाई, आई ते जतिक बेर ले मोर घर में आहस, ततिक बेर ले मोर घरे के चारी निंदा ल करत हस। तोला सोच बाय बने गोठ गोठियाय ल भते गोठिया, नहीं घर ले मोर निकल फूलदाई। ये टूरी कइसे अलकरहा गोठियाथे या? बने एकरे बनाहूं कहि कहा हों, त ते घर ले निकल कथे। आई तोर जिंदगी, तोर भविष्य बर कहत हों बेटी, मोर बात ला। फूलदाई, एक बार बोले समझ नहीं आत का? जात हंव रे खपरा, आई हमला निकल जा कथस, हम कहाँ जाबो या? जब तक हमर काम नी बनही, ए डेरौठी टरन नी। ए बिचारा लइका ल मैं देखेंव, समझ गेंव। यहू हा उहिच बात ला ए टूरी ल बतावत हे, फेर एकर समझ में नी आवत हे। आई सुनत हस बेटा, मैं आ गे हंव शांति देवी। आई? अब होही ना क्रांति। ते सुलगा हस। हव। मैं भपका दे हंव। ते डार नमक। हव। तहन मैं डारे बर आथों घीव। पेट्रोल नहीं डालन। तेरे कहाँ के बकली। का हो गे रे? वो फूलदाई बने कहाथे। का बने कहाथे? बने कहाथे। तोर दिमाग में भूसा भरे। का किहिस फूलदाई हा? का किहिस ते मेर? अरे, टूरा हा बड़ जन होगे, जवान होगे, मन 12वीं पढ़ के कॉलेज करही, बढ़िया मस्त पढ़ के पास होही वो। सुनत हस मंगलू, ओए। लइका हा कतरो बड़ बाढ़ जाय रे, हाँ। दाई ददा बर लइका च रहिथे, समझे? गोदी में पाए रहे वइसे। अरे, कहाँ बिलई? बोले, कहाँ बिलई? देखो, शादी होही। तोला पूछो, कल चल के तोला भगवान कोई चिन्ह दिस, हाँ मोरो भाई। कोई भांची भांचा आही, हाँ। तब मोर भांची भांचा मुंह पे रलगोज में वो। कइसन ता कहत हे टूरा? अब एला कइसे समझाओं जी? बनेच बात ला कहा तइसे लागथे मंगलू भाई ह मोर। चेती का आँखी आगू नहीं से। मोरे चीज बर बोलत होही। मोर दुलरवा भाई ए, कभू गलत बात ला नहीं बोले दाई। हम कभी भी गलत बोलते ही नहीं है। सुनत हस मंगलू, ते बनेच बात ला कहा तइसे लागथे भाई। तब वो? त कइसे करे म बनही री? हैं? कइसे करे म बनही भाई? ओ फूलदाई ल बोला, ओ सब्बो बात ला उही बताही। आई मैं तो लोहारी से रिस में कर हाथ गाली दे परे ते चिंता मत कर। फूलदाई, का बेटा, का रे? I am coming. ए दाई, मैं काकरो घर जाके दू ठन बात ला बतांव? अउ मोर बात ह नी लही, अइसन तो ये मोखला बस्ती म होच नइ हे कभू। त, हाँ। चलो, इसको बताओ। ये मोखला के महिला समिति के त मिही अध्यक्ष हवों। त जिकर घर गे हंव बहिनी, उकर घर ला चुक चुक ले बनाय हवं। सुनत हस बेटी? आई का होगे फूलदाई? आई तोर काम। धीरे धीरे गोठियाना, यहाँ दीवार के भी कान होता है। हाँ, सही बात है बेटा। हाँ। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। ये काम हा अपनेच में बनही बेटी। कइसे बनही हा? काबर? हाँ। आई लीला धर ला रायपुर गे हे कथस। आई रायपुर गे फूलदाई। हाँ? हाँ वो। अउ वो टूरा गे हे पढ़े ला। पढ़े गे फूलदाई। अउ पढ़ के आत होही, नवा नवा कपड़ा पहिन के मारा मेछरात होही। हाँ फूलदाई। त ते अइसे करबे बेटी। कइसे करूँ फूलदाई? ओखी चाहिए। हाँ। ओ टूरा ही पढ़ के ना, ओला धराबे कुदारी, अउ ओला भेजबे खेत। सुनत हस फूलदाई, अइसने बुता मोर सन नइ लही, कइसे लागथे या? नानचन जिनगी असन रहिस तब ले ओकर नाक मुंह सरी जतन ल करे हंव या। दाई, अभी ले टूरी में ओकर ममता धरेच हे वो, आई? अइसने करबे त तोर भविष्य नइ बने। आई मैं कहत ते बात ला मानबे ना, ते घर में राज करबे बेटी। ले मानहूँ फूलदाई। हाँ, वो अही टूरा हे ना, हाँ। ओला धराबे कुदारी, कुदारी। अउ भेजबे खेत। हाँ या। अउ वो तो कभू खेत के मुँह ल देखे नहीं हे। सही बात हे फूलदाई। वो कही मैं खेत नी हाँ वो। खेत नी जाओं कहिके नी कही या। हाँ फूलदाई। उही समय हे बेटी, मारबे पीटबे अउ रोगहा ल घर ले निकाल देबे। बने कहत हस फूलदाई। त मोर बात ला बने मानबे, अब मैं जावत हों बेटी। आई, ले न का होई फूलदाई, कहत बेरा चढ़ई बर आथे या, एक कौरा खा लेते तहन जाते दाई। आई खवई पियई बनत रही बेटी, एद महतारी बरोबर अक्कल ला दे दूहूँ, अइसे कहिके मैं आ हों बेटी। आई बने बात ला बोलत हस फूलदाई। आई मैं बनेच करथों वो, सुनत हस ममता? हाँ फूलदाई। आई दूध में चावल डालने से खीर बन जाती है। हाँ वो। अब मुझ जैसे नारी के बात मानने से ना तकदीर बन जाती है बेटी। आई बने कहत हस फूलदाई। त या, ले मैं जावत हों बेटी, तोर फूल बाबू कोनो कर ले। फेर कहाँ गे रेहेस अइसे कही? आई ले आवत जावत रही फूलदाई ना। आई ओकर त फिक्कर झन कर। फेर हाँ। काय फूलदाई? ये बात ला काकरो कर झन आई नी बताओं फूलदाई। काबर ममता? हाँ वो। आई हाड़ी के मुँह म परई ल ढाकबे बेटी। हाँ फूलदाई। आई ये आदमी के मुँह म काला ढाकबे वो? आई हाँ बने कहत हस फूलदाई। कहीं ऊंच नीच होही ना? हाँ फूलदाई। ते मोर कर एके मिस कॉल मारबे बेटी। आई ओकर बर चिंता झन कर फूलदाई। मैं तुरंत आहूँ। हाँ वो। ले मैं जात हों, आई। आई ले पाँव परत फूलदाई। खुशी रह बेटी। अउ आबे वो। खुशी रह बेटा। रुक ना फूलदाई, कुतरी मारबो। आई? कुतरी मारबो। कुकरी कथस ते कुदरी कथस रे? कुकरी वो। कुकरी, कुकरी। सुनत हस बेटा? ओए। आई काम ला बनन दे। हाँ। तीनों झन हाँ। ये दे लाबो सुरगी ले बायला। ओइसने 12 नंबर खाबो। हाँ, अउ मनाबो पार्टी। त मैं जात हों बेटा, हैं? हाँ। त मोर बात ला बने मानहू। हाँ, फूलदाई, हाँ वो। ले मैं जात हों बेटी। हाँ। जन्नत की कोई नहीं एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, वो कागज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, कोई कागज की एक लड़की है। चलो दोस्त, आज पढ़ लिख के मैं सज्ञान हो गया हूँ, 12वीं क्लास पास कर चुके हूँ। आज मैं अतिक अज्ञान रहेंव कि कुछ नहीं जानत रहेंव, अउ आज अतिक सज्ञान बन गया हूँ कि पता नहीं मोर सज्ञानता ला अगर जाके मोर बड़े भाई अउ भाभी ले देखाहूँ तो खुशी के मारे फूला नहीं समाही। जरूर चलना चाहिए अउ मोला दिखाना चाहिए। वो जन्नत की हूर नहीं, वो कागज की एक लड़की है। कोई जन्नत के वो हूर नहीं, कागज की एक लड़की है। भैया, ओ भाभी। अरे बेटा, स्कूल से आ गिस? अरे हाँ, मैं स्कूल से आ गया हूँ। अउ सब बढ़िया भाभी? सब बढ़िया हे। भैया नहीं आए रायपुर से? वो तो 2 दिन बाद में बोलिस हे। अरे यार। भाभी। का होगे? आज हमर रिजल्ट निकलिस हे। रिजल्ट निकल गे? हाँ, रिजल्ट निकलिस हे, मैं मेरिट लिस्ट में पास हों। मेरिट लिस्ट में पास? देख तो मोर रिजल्ट ला। ते स्कूल भर में फर्स्ट हस? हाँ। ते बोलथस आज मेरिट लिस्ट में पास हों कहिके। हाँ। स्कूल भर ले अतिक होशियार बन गे हस तेहा। बिल्कुल हाँ। ये तो बढ़िया की बात हे। हाँ। अरे फर्स्ट डिवीजन में पास हों, मेरिट लिस्ट में पास हों, बता तीन बार।